नमस्कार दोस्तों, आज हम लोग इस वीडियो में मरु तो कुछ करके जो निबंध पढ़े थे उसको माइंड मैप के थ्रू रिवाइज करने वाले हैं। चलिए देर न करते हुए आज हम लोग यहाँ पे रिवाइज करते हैं मरु तो कुछ करके। सबसे पहले इनके निबंधकार कौन है याद कर लीजिएगा, डॉक्टर हरीश चंद्र राय। अब यहाँ पे क्या बताने का प्रयास किया गया है उसको एक एक करके समझने का प्रयास करते हैं हम लोग। वैसे तो डिटेल वाइज वाला जो निबंध था उसको हम लोग अपलोड कर दिए, उम्मीद करते हैं देख लिए होंगे। तो ये रिकैप वाला है, तो उसी के अनुसार यहाँ पे तथ्यों के अनुसार यहाँ पे इस निबंध को रिकैप करने का प्रयास करेंगे। बुझाला कि भगवान कुछ करेले अमर आत्मा के शरीर देवे ना। तो हिया जे निबंधकार है हरीश चंद्र राय, वो कहत है कि आत्मा जे है उकर मतलब जीवन जे है हमनी के आत्मा से मिलेला और आत्मा कर जन्म से पहले भी शरीर नहीं रहेला और आत्मा के पास मृत्यु कर बाद भी शरीर नहीं रहेला। तो आत्मा जे है उके अगर कोई शरीर मिलल जाए है या शरीर देवल जाए है तो उकर से पूरा पूरा उकर उपयोग करना है, से चीज के हिया निबंधकार बताए कर प्रयास कर रहे हैं। एकर पूरा पूरा उपयोग करे कर सबसे पहले और पुनीत कर्तव्य है। तो ये आत्मा है के और आत्मा जे है उके अगर कोई शरीर मिल है तो उकर हमनी के पूरा पूरा उपयोग करे के से के निबंधकार कर रहे हैं। कहे कि जन्म से पहले भी आत्मा के पास शरीर नहीं रहे और जन्म कर बाद भी आत्मा के पास शरीर नहीं रही, तो जखन शरीर है आत्मा के पास उस शरीर से पूरा पूरा काम लेवे के ऐसा निबंधकार कहलाएंगे। शरीर या दिमाग से जो आदमी जतई काम लेवे उकर उ शरीर उतने ही दे। तो यहाँ निबंध में रौरे मन के बताए रहे जखन डिटेल वाइज पढ़ात रही से बरा कि हमने जैसन सोचब उसने हमनी कर जिंदगी चली। अगर हमनी हमेशा नेगेटिव सोचब तो हमनी के पूरा दुनिया नेगेटिव दिखी, लेकिन पॉजिटिव सोचब तो दुनिया में कहीं ना कहीं पॉजिटिविटी रौरे मन के जरूर देखी। तो हमनी जैसन सोचीला तैसने बन जाइला से चीज निबंधकार बताते। शरीर और दिमाग के खाली आराम देल जाए तो फिर कोनो काम नहीं रह जाए। तो अगर हमनी मेहनत नहीं करब तो कोनो काम हुई नहीं, बिना मेहनत कर कोनो काम नहीं हुएला से चीज कहते है कि अगर हमनी शरीर के आराम देवब तो हमनी से कुछो काम ई जिंदगी में नहीं हुई। लेखक कहना परिवार खातिर आदमी अपन सुपेशता मुताबिक काम करबे करे ना, कोई खेती करे ना, कोई व्यापारी करे ना, कोई नौकरी, और ई तरह यहाँ अलग अलग काम करेले। हम कुछ इमेज कर प्रयोग करे। अब यहाँ देखा है आगे देवल जाए पर सोचे कर बात है ई काम से जे समाज कर समाज सेवा करीला उकर से बगरा करूरे कोनो नखी। तो यहाँ कहत है जे हमनी अपन परिवार ले करत थी, अपन बाल बच्चा ले करत थी, उहे हमनी कर व्यक्तित्व है के या समाज में हमनी कर कुछ दूसरा व्यक्तित्व है के या हमर कोई अस्तित्व है कि नहीं है। तो कहत है सच पूछू तो अपन कमाई खाई कर अलावे समाज में रौर कर विशेष व्यक्ति है उतने कुन रौरे ही। तो एक व्यक्ति का हुएला, एक व्यक्ति हुएला जे समाज में कर छाप हुएला से ही उ व्यक्ति कर व्यक्तित्व हुएला। रौरे मर जा लेकिन रौर जे यहाँ दुनिया में कर के जाही सेकर गुणगान अगर अच्छा काम कर हो तो गुणगान हुई और बुरा काम कर हो तो उकर आलोचना हुई। तो वह चीज कहत है कि समाज में हमने उतने कुछ हमने ही जतई हमने अपन कर्तव्य के कर ही समाज ले। कोई आदमी अपन भविष्य के चमके देख बढ़ेला और मामूली बाधा और रास्ता के रोके नहीं पा रहे ना। तो निबंधकार जो है वो बतात रहे कि अगर हमनी जीवन में हमेशा यह सोचब कि हमनी अगर जीवन में इतना बाधा काले आवेला तो हमनी आगे बढ़े नहीं पा रहा। तो ये छोटा मोटा बाधा है ऐसे कि हमनी के दूर करते हुए या उके है ना एक तरह से कहिए उके झेलते हुए हमनी के का करे के आगे बढ़े के बाधा कर नाम करके है ना हमनी के कोई काम के रोक नहीं देना है या कुछ एकदम बढ़ जाना है, ऐसा नहीं करना है। अगर हमनी आगे बढ़त ही तो वही काहे के पुरुषार्थ के। तो ये तरी हिया हमनी के निबंधकार बताए हैं। इकर उल्टी अपन जिंदगी में उदास रहे आदमी कोनो काम नहीं है। तो अगर हमनी हमेशा उदास रहब तो जिंदगी में कोनो काम हुई, एगो एग्जाम नहीं निकललक तो हमनी सब काम करे के छोड़ देब, कुछो नहीं होलक, कोनो काम हमनी सोच रही से काम नहीं हुई तो पूरा जिंदगी जिए के हमनी छोड़ देब, तो ऐसे नहीं चलेला। अगर एक काम नहीं बनलक तो दूसरा काम हमनी करब या वही काम के करेले और ज्यादा मेहनत करब, तबे जिंदगी आगे बढ़ी और हमनी से कोई काम बेहतर हुई। सब काम में उके नाकामी दिशी तो भला उकर काम कैसे हुई। तो नेगेटिव हमनी के नहीं सोचे के, हर चीज में पॉजिटिविटी के सोचते हुए या उके है ना दिमाग में रखते हुए आगे बढ़े के। लेखक कहेला बेस से जीव, ठाट से जीव, शान से जीव, तनिकुन हाथ गोड़ के पसराओ। तो हमनी के कहत है निबंधकार जो है, लेखक तो नहीं हुई, निबंधकार जो है वो कहत है कि हिया हमनी के का करे है अपन हाथ पैर के तनी सुन पसराई के, काहे कि हमनी जे जीवत ही रेंगो पेंगो जिंदगी जीवत ही कोई जिंदगी है के तनी सुन बेस से जियब, ठाट से जियब, तबे कोई जिंदगी जिंदगी तरी लागी। करे खोजब तो बहुत कुछ पारबे, आदमी तो चांद तक जाते लेकिन हमरे हुए ही जहां रही। लेखक का कहना आगे कहते देश तो तरक्की करलक मुदा गांव उतना तरक्की नहीं करे पालक। तो हिया कहते कि देश तो है ना बहुत ज्यादा तरक्की करलक, अंतरिक्ष में हमनी जाती और अंतरिक्ष कार्यक्रम जैसे बहुत सारा कार्यक्रम हमनी चलाती, लेकिन गांव में जाब तो देखा थी। एक बेसिक जो सुविधा होवेला से सीधा भी हमनी के देखेले नहीं मिलेला। तो ये चीज कहत है कि देश तो तरक्की करलक, लेकिन उतना तरक्की हमनी कर गांव नहीं करलक। दोसर कर गलती देख के छोड़ अपन देखे कर है दुश्मनों कर हित नहीं करे के। लेखक आगे कहे ना, या निबंधकार जो है, जहां जहां लेखक है जैसे कि निबंधकार समझ लेबा, तो निबंधकार जो है वो कहे ना कि हमनी के अपन गलती में काम करना है और अपने आप के सुधारना है, ना कि सामने वाले के गलती के बार बार निकालते रहना है और दुश्मनों का अहित नहीं करना है। ये चीज के निबंधकार बताते हैं। जे अपने आइग में झुलाते सिकर ठिन तितकी लेके जाई कर का दरकार। जे अपने आइग में झोला लाएगे से के तितकी मारे का जरूर, तो इसने झोला के मर जाई, है ना। तो लेखक कहे ना, सूरज कर तुलना आदमी कर जिंदगी से कही रहे। तो ये जे सूरज है के कर तुलना आदमी कर जिंदगी से कही रहे। का कहे ना, बिहान बेरा बड़का लाल दुलर सूरज रहेला, कितना सुंदर कितना मनमोहक हवेला। इकर बादे किशोरा अवस्था में आवेला, 12 बजे सूरज तरतराल जवानी में चमकेला, फिर बेरा ढरके लागेला, 2 तले 3 4 5 और फिर बेरा कहीं जाए के का हो जाएला, लुक जाएला। इस सब बात में कितना आदमी कही गेला और कितना कहते रबे। तो हमनी कर जे जिंदगी है उ का है के सूरज तरीके के पहले बचपना रहेला। सांझ में भी हमनी इसी तरह से देख ली, पहले बचपना आवेला, फिर जवानी आवेला, फिर धीरे धीरे जोश खत्म हो जाएला और जिंदगी जो है समाप्त हो जाएला, जैसे कि सूरज डूब जाएला। तो ये चीज हिया निबंधकार हियो बताए कर प्रयास करें। बगले कर जनार्दन सुमरा मंगरा सलीम मर गेले। तो ई तरी जे आदमी मन रहे आसपास में उमन मर गेले, उमन के घरों लाली के याद नहीं करे ना, तो कुछ औसन कामे नहीं कर होबे जे समाज कर ले ओकर याद करल जाए। कुछ समाज ले कर के जाब तब ने रौरे के कोई समाज जे है कर आदमी याद करी। अगर कुछ करबे नहीं करब तो हमनी के याद करी। कोई आदमी साधु से पूछलक कैसे जानब कि आई जे आदमी मरलक उ सरक गेलक कि नरक। तो साधु बताएला घर गांव लाली आदमी मन कर उकर नाव करत होबे तो उ सरक जाए हुई और गरियात होबे तो नरक। तो ई तरी जे साधु रहे से बतालक कि अगर कोई आदमी कर घर गांव जगह उकर का करत होबे, तारीफ करत होबे, उकर नाव करत होबे तो सरक जा हुई और गरियात होबे तो कहाँ जात हुई, नरक जा होबे। रौर भविष्य रौरे हाथ में है। तो हमनी के अपन जे भविष्य है के अपने हाथ से संवराई के अगर अच्छा काम हमनी करके जाब, समाज ले कुछ करके जाब तो हमनी कर नाव होई और नहीं तो बगलो वाला मर जाब तो कोई जानी नहीं। गजगज सबसे हुएला रौरो से होत हुई, मुदा एक बात कहब मरू तो कुछ करके। तो हिया निबंधकार जो है कहत है सबकर जीवन में परेशानी आवेला, रौर जीवन में परेशानी है, हमरो जीवन में परेशानी है, लेकिन अगर वो परेशानी कर नाम के लेके या हमार जिंदगी में परेशानी करके कुछ करबे नहीं करब तो फिर कैसे चली। मरे है तो कुछ करके, काहे कि ई जे पवित्र आत्मा के शरीर मिले तो शरीर का पूरा पूरा उपयोग करे के। गीता में भगवान श्री कृष्ण कही भी है, तो गीता उपदेश में हिया श्री कृष्ण अर्जुन के उपदेश देवते हैं, अर्जुन निश्चय पूर्वक उठ के युद्ध करू, अगर लड़ाई में मरब होले का मिली सरग मिली और जीतब होले का मिली संसार का सुख। से सब संशय छोड़ के युद्ध करू। तो हमनियों के कहे का करे के पढ़े के, मेहनत से पढ़े के, एग्जाम अगर निकली तो एग्जाम कर बात कर जिंदगी जीव, अगर नहीं निकली तो कोनो दूसरा कोई ना कोई तो उपाय निकलबे करे। ऐसा थोड़ी है कि ई जिंदगी में अगर नौकरी नहीं हुई तो हमने जिए के छोड़ दो। बहुत सारा काम है जेके हमने ई दुनिया में कर सकीला। तो ई एक पढ़ाव है के ना कि पूरा जिंदगी। तो वही चीज है कि हमनी के फल कर इच्छा नहीं करे के, हमनी के कर्म करे के। फल अगर हमनी बेस कर्म कर हो तो कहीं ना कहीं उकर फल जो है मिलबे करी। जे रूप में हमनी फल चाहती हो सकेला से रूप में नहीं मिली, लेकिन दूसरा रूप में मिलबे करी। तो मिली नेक्स्ट वीडियो में, तब हुआ हमनी ई करे एमसीक्यू करब और ई तरी जो है माइंड मैप रौरे मन के बहुत जल्द हम बताब कि कैसे हियाँ मिल सकेला। तो रौरे मने अगर देखा था इतना अंत तक देखा था तो हमके लागत है कि सारा माइंड मैप रौरे मने देखिए होगा। तो माइंड मैप कैसे मिली जल्द हम अनाउंस करब, तो के वो वीडियो में डिटेल वाइज रौरे के बता देब कि कैसे ई पीडीएफ रौरे के मिल सकेला या एकर हार्ड कॉपी कैसे मिल सकेला। सारा चीज हमें एक वीडियो स्पेशली बना बता देब। पहले हम के खत्म करे देब, ओकर बादे उ सब चीज के हम चर्चा करब। मिले नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।